सादर निमंत्रण अपने जगत गुरु को। और जिनसे ही मुक्ति हो। सादर वंदन अपने माता पिता को। जिनसे यही काया की रचना हो। गुरु मिलन को जाइए, तज माया मोह अभिमान। ज्यों ज्यों पग आगे बढ़े, गुरु कोटि यज्ञ समान। गुरु संत ऐसा चाहिए, जो शीतली गढ़ हो। जन्म जन्म के मूर्छा गुरु पल मा डाले धो। गुरु छिन मा डाले धो। नेवता हे बाबा तोला नेवता हे ना। नेवता हे साहेब तोला नेवता हे ना। नेवता हे गुरु तोला नेवता हे ना, नेवता हे बाबा तोला नेवता हे ना। नेवता हे गुरु तोला नेवता हे ना, नेवता हे बाबा तोला नेवता हे ना। वंदना हे बाबा तोला वंदना हे ना, वंदना हे गुरु तोला वंदना हे ना। वंदना हे बाबा तोला वंदना हे ना, वंदना हे बाबा तोला वंदना हे ना। पुरष अंश सतगुरु अविनाशी। पुरष अंश सतगुरु अविनाशी। पुरष अंश सतगुरु अविनाशी। नेवता हे बाबा तोला नेवता हे ना। नेवता हे गुरु तोला नेवता हे ना। नेवता हे बाबा तोला नेवता हे ना। नेवता हे बाबा तोला नेवता हे ना। वंदना हे बाबा तोला वंदना हे ना। सतपुरष पिता तोला नेवता हे ना, नेवता हे ना, तोला नेवता हे ना। सतपुरष पिता तोला नेवता हे ना, नेवता हे बाबा तोला नेवता हे ना। सहज अंश गुरु तोला नेवता हे ना, नेवता हे ना, बाबा वंदना हे ना। सहज अंश गुरु नेवता हे ना, नेवता हे बाबा तोला नेवता हे ना। अमर लोक सतलोक निवासी। अमर लोक सतलोक निवासी। अमर लोक सतलोक निवासी। नेवता हे गुरु तोला वंदना हे ना। नेवता हे गुरु तोला नेवता हे ना। वंदना हे बाबा तोला वंदना हे ना। नेवता हे बाबा तोला नेवता हे ना। वंदना हे बाबा तोला वंदना हे ना। गुरु घासीदास बाबा नेवता हे ना, नेवता हे ना बाबा नेवता हे ना। गुरु घासीदास बाबा नेवता हे ना, नेवता हे बाबा तोला नेवता हे ना। गुरु महंगूदास बाबा नेवता हे ना, नेवता हे ना बाबा नेवता हे ना। गुरु महंगूदास बाबा नेवता हे ना, नेवता हे बाबा तोला नेवता हे ना। गिरजपुरी तपभूमि के निवासी। गिरजपुरी तपभूमि के निवासी। गिरजपुरी तपभूमि के निवासी, नेवता हे गुरु तोला नेवता हे ना। नेवता हे गुरु तोला नेवता हे ना, वंदना हे बाबा तोला वंदना हे ना। हाँ, नेवता हे बाबा तोला नेवता हे ना, वंदना हे गुरु तोला वंदना हे ना। गुरु अमरदास बाबा नेवता हे ना, नेवता हे ना बाबा नेवता हे ना। बाबा नेवता हे ना, नेवता हे बाबा तोला नेवता हे ना। गुरु बालक दास बाबा नेवता हे ना, नेवता हे ना तोला वंदना हे ना। गुरु बालक दास बाबा नेवता हे ना, नेवता हे बाबा तोला वंदना हे ना। चटुआ बोड़सरा गुरु धाम निवासी। चटुआ बोड़सरा गुरु धाम निवासी। चटुआ बोड़सरा गुरु धाम निवासी, नेवता हे गुरु तोला नेवता हे ना। नेवता हे गुरु तोला नेवता हे ना, वंदना हे बाबा तोला वंदना हे ना। हाँ, नेवता हे बाबा तोला नेवता हे ना, वंदना हे गुरु तोला वंदना हे ना। हाँ, नेवता हे गुरु तोला नेवता हे ना, वंदना हे बाबा तोला वंदना हे ना। हाँ, नेवता हे बाबा तोला नेवता हे ना, वंदना हे गुरु तोला वंदना हे ना। हाँ, नेवता हे गुरु तोला नेवता हे ना, वंदना हे बाबा तोला वंदना हे ना। हाँ, नेवता हे बाबा तोला नेवता हे ना, वंदना हे गुरु तोला वंदना हे ना। हाँ, वंदना हे बाबा तोला वंदना हे ना। हाँ, नेवता हे बाबा तोला नेवता हे ना। वंदना हे गुरु तोला वंदना हे ना। हाँ, नेवता हे बाबा तोला नेवता हे ना। बोलिए परम पूज्य बाबा गुरु घासीदास की जय। झारी डरेंव अंगना, बहारी डरेंव अंगना। हाँ, हाँ। झारी डरेंव अंगना, बहारी डरेंव अंगना। गुरु के कहना हे बेटा, हाँ। ए अंगना के मतलब ए कायाखंड ला साफ करे ल कहे। अच्छा। घर के निवास स्थान ला तो मइया मन साफ कर लेथे। वाह, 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 वाह। लेकिन ए कायाखंड ला साफ करना हे बेटा, एकर लिए स्वयं ला अपन तन अउ मन ला पवित्र रखना पड़ही, हृदय ला। वाह, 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 भाई। झारी डरेंव अंगना, बहारी डरेंव अंगना, सुनो संत ज्ञानी, बहारी डरेंव अंगना, सुनो संत ज्ञानी। हाँ, झारी डरेंव अंगना, बहारी डरेंव अंगना, सुनो संत ज्ञानी। झारी डरेंव अंगना, सुनो संत ज्ञानी। झारी डरेंव अंगना, बहारी डरेंव अंगना, सुनो संत ज्ञानी। बहारी डरेंव अंगना, सुनो संत ज्ञानी। हाँ, झारी डरेंव अंगना, बहारी डरेंव अंगना, सुनो संत ज्ञानी। झारी डरेंव अंगना, सुनो संत ज्ञानी। सुनो संत ज्ञानी हो, सुनो संत ज्ञानी, सुनो संत ज्ञानी हो, सुनो संत ज्ञानी। सुनो संत ज्ञानी हो, सुनो संत ज्ञानी, सुनो संत ज्ञानी हो, सुनो संत ज्ञानी। सुनो संत ज्ञानी हो, सुनो संत ज्ञानी, सुनो संत ज्ञानी हो, सुनो संत ज्ञानी। हाँ, सुनो संत ज्ञानी हो, सुनो संत ज्ञानी, सुनो संत ज्ञानी हो, सुनो संत ज्ञानी। झारी डार अंगना, बहारी डार अंगना, सुनो संत ज्ञानी, बहारी डार अंगना, सुनो संत ज्ञानी। हाँ, झारी डार अंगना, बहारी डार अंगना, सुनो संत ज्ञानी, झारी डार अंगना, सुनो संत ज्ञानी। अवगुण भरे हे संतो मानुष तन के अंगना हो, मानुष तन के अंगना। हाँ, अवगुण भरे हे संतो मानुष तन के अंगना हो, मानुष तन के अंगना। छल कपट भरे मानुष के मन मा हो, मानुष के मन मा। हाँ, छल कपट भरे मानुष तन के मन मा हो, मानुष तन के मन मा। मानुष तन के मन मा हो, मानुष के मन मा। हाँ, मानुष तन के मन मा हो, मानुष तन के मन मा। मानुष के मन मा हो, मानुष के मन मा। हाँ, मानुष तन के मन मा हो, मानुष तन के मन मा। नहा लो ज्ञान गंगा। ए गुरु बाबा जी। नहा लो ज्ञान गंगा, अउ पिया अमृत पानी, बहारी डारव अंगना, सुनो संत ज्ञानी, बहारी डारव अंगना, सुनो संत ज्ञानी। हाँ, झारी डार अंगना, बहारी डार अंगना, सुनो संत ज्ञानी, झारी डार अंगना, सुनो संत ज्ञानी। दुविधा भरम मन मा पाप समाए, मन मा पाप समाए। ए दुविधा भरम मन मा पाप समाए, मन मा पाप समाए। मन हे तोरे बैरी, तन इंद्री ला फंसाए, तन इंद्री ला भरमाए। इंद्री ला भरमाए, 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 तन इंद्री ला भरमाए। मन के कारण घूमे। गुरुजी। मन के कारण घूमे 84 खानी बानी, बहारी डारव अंगना। जय गुरु। बहारी डारव अंगना, सुनो संत ज्ञानी। ए झारी डार अंगना, बहारी डार अंगना, सुनो संत ज्ञानी। झारी डार अंगना, सुनो संत ज्ञानी। जय हो, जय हो। हाँ, झारी डारव अंगना, बहारी डारव अंगना, सुनो संत ज्ञानी, बहारी डारव अंगना, सुनो संत ज्ञानी। हाँ, झारी डार अंगना, बहारी डार अंगना, सुनो संत ज्ञानी, झारी डार अंगना, सुनो संत ज्ञानी। बहारी डारव अंगना, सुनो संत ज्ञानी, बहारी डारव अंगना, सुनो संत ज्ञानी। हाँ, झारी डार अंगना, सुनो संत ज्ञानी, बहारी डार अंगना, सुनो संत ज्ञानी। बोले परम पूज्य बाबा गुरु घासीदास की जय। परम पिता परमात्मा सत्यानी गुरु बाबा जी। वाह, वाह भाई। अकेला सारी संसार के जीवन जन्य प्राणी मन के भी रचना, उद्भव, विकास करके सारी संसार के उत्पत्ति बनाए हे भाई। वाह, वाह, वाह। जय हो, जय हो, जय हो। आदि पुरुष एक पुरुष अकेला। अच्छा। और ताके संग नहीं कोई चेला। चेला। और ताही न जाने यह संसारा। हाँ, हाँ। और बिना नाम के जम के चारा। नाम बिना यह जग अरझाना। वाह, वाह। और नाम कहे तो संत सुजाना। सच्चा सदगुरु भजो नित साईं, और यही जग से कहो समझाई। धोखा में जीव जनम गंवाई। अच्छा। और झूठी लगन लगाए भाई। हौ। सतपुरुष अंतः घट में है समाई। और पुरुष पिता हिरदे में समाई। सच्चा श्रद्धा लगा के गुरु बाबा जी के नाम की स्मरण यदि करना चाहबो, हौ। तो परम ज्ञानी सतपुरुष साहेब बाबा मानव समाज ला शिक्षा दे के बतावत हे बेटा, हाँ। ये जीवन अनमोल हे। हौ। अब ये अनमोल जीवन में बेटा, अगर तोला मिल गे बेटा ये काया खंड, त गुरु के भक्ति तय कर ले बेटा। वाह, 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 वाह। तब ये जीवन के उद्धार हो पाही। हौ। अन्यथा आए हस पशु के समान तय जीवन जिए बेटा, अउ चले गे तो कोई काम के नहीं। तय तो इंसान के जीवन प्राप्त करके आए हस। हाँ। अब इंसान के जीवन में बेटा तोला कर्म बना के चलना पड़ही। वाह, वाह, वाह। दुनिया में देखा जाए, समझा जाए भैया। हाँ। सबला दुर्लभ शरीर भैया, अगर एक जीव जंतु में लिए जाए तो भैया मानुष तन के माने जाथे भाई। वो कैसे गुरुजी? जेन मा सोचे समझे के बुद्धिजीवी प्राणी रूपी एक काया ल सिरजाए गुरु बाबा। हाँ, हाँ। बाकी पशु में कुछ नहीं। हाँ। सबसे बड़ा दुख ये जीवन में का? मानव जीवन के दरिद्रता ला माने गे हे। अच्छा। जेकर घर में अन्न के दाना नहीं कहीं, हाँ। तो सबला बड़े दुख वही हरे। हौ। काबर कष्ट पीड़ा ला सहि जाबे, लेकिन अन्न के दुख ला कतेक दिन ला सहिबे। वाह, वाह, वाह। ओकर बाद सबसे बड़ा सुख अगर जीवन में हे, तो सत्संग ज्ञान ला माने गे हे। हाँ। इंसान के जीवन में भैया जब कहूँ खुशी रही, तब भैया ऑटोमेटिक तोर मन के भीतर में गुनगुनाए के शक्ति गुरु बाबा जी दे देथे। वाह भाई। अउ मने तोर संतुष्ट नहीं हे। का? तन दुख पीड़ा कष्ट में व्यापत हे। हौ। तो कहाँ तोला गुनगुनाए के अवसर मिल पाही? वाह, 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 वाह। संत काला कहे जाथे? काला गुरुजी? जे व्यक्ति परोपकार के कर्म करने वाला हो, जेकर पास सहनशीलता होय भैया, वही ला संत कहे जाथे भाई। वाह, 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 वाह। बोली संयमता से बात कर सके, वही संत। हौ। ओकर बाद असंत, दूसर ला दुख देना और कटु बोली बोलना, हाँ। अभद्र व्यवहार करना, ये ला कुसंत माने। वाह, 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 वाह। कुसंत कहे जाथे। हौ। स्वर्ग में जाए के लिए भैया सबसे पहली हाँ। जीता जागता तोला जाना हे तो सबला पहली सदाचार के रास्ता तोला अपनाना पड़ही। अपनाना पड़ही। सब जीव जंतु प्राणी सब में एक तोला मानना पड़ही। हौ। और सबला भारी पाप कोन हे? कोन हे? सबला भारी पाप भैया ये दूसर के निंदा करना ला माने जाथे भाई। वाह, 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 वाह। अपने जगह में रहि के अगर तैं ककरो तैं निंदा करत हस, हाँ। तो गलत हे भैया। हाँ। बहुत बड़ा पाप हे। हौ। ओकर बाद मुक्ति के मार्ग ल गुरु बाबा समझावत हे बेटा, अगर कोई इंसान ईर्षा जलन ला छोड़ के बेटा अपने कार्य के प्रति मन लगावे बेटा, दूसर के प्रति कोई निंदा भाव से दूर हट के, हाँ, हाँ। सबला पहली मुक्ति के मार्ग में वही इंसान पहुंच पाथे भाई। वाह भाई। ओकर बाद हे, देखना हे तब परम पिता ज्ञानी गुरु बाबा जी दोनों नेत्र ल दिए हवय, हाँ। लेकिन ये नेत्र में तो पाप अउ पुण्य दोनों, धर्म अधर्म सब ल देखत। देखथे। लेकिन मन के आंख से, तीसरी आंख से देखना हे परमात्मा ला भैया, त ये संसार सारी दुनिया में परमात्मा तोर दर्शन हो पाही। हौ। अन्यथा कहीं दर्शन होने वाला नहीं। नहीं, नहीं। तो गुरु बाबा कहिस, बेटा मोला पाना हे। हाँ। तोर घट के भीतर में परमपिता सदगुरु बाबा जी के मंदिर हे। वाह भाई। यही ला बेटा तोला जतन, यही ला साफ रखना हे। हाँ, हाँ। तो गुरु बाबा जी का कहे? का बोले? काया गढ़ के मंदिर मा जीव रूपी गुरु हा समाई। कायागढ़ के मंदिर मा जीव रूपी गुरु हा समाए। कायागढ़ के मंदिर मा जीव रूपी गुरु हा समाए। कायागढ़ के मंदिर मा जीव रूपी गुरु हा समाए। कायागढ़ के मंदिर मा जीव रूपी गुरु हा समाए। मन अभिमानी मानय नहीं। मन अभिमानी मानय नहीं। मन अभिमानी मानय नहीं, तन इंद्री ला भरमाए। मन इंद्री मानय नहीं। हाँ। तन इंद्री ला भरमाए। अच्छा। ये शरीर में तन अउ मन दोनों बसे हे, तन के भीतर में मन के वास हे। हाँ। अउ ये मन के वास ही भी इंसान ला गलत रास्ता बताथे। बताथे। कायागढ़ के मंदिर मा जीव रूपी गुरु हा समाए। कायागढ़ के मंदिर मा जीव रूपी गुरु हा समाए। पाँव ला कहे साहेब गुरु हा, तीरथ धाम घूम आते, तीरथ धाम घूम आते। पाँव ला कहे साहेब गुरु हा, तीरथ धाम घूम आते, तीरथ धाम घूम आते। हाथ ला कहे संत गुरु हा, दान धर्म करी लेते, दान धर्म करी लेते। हाथ ला कहे संत गुरु हा, दान धर्म करी लेते, दान धर्म करी लेते। धर्म अधर्म हे दू ठन रस्ता। धर्म अधर्म हे दू ठन रस्ता। धर्म अधर्म हे दू ठन रस्ता, मन हा परख नहीं पाए। कायागढ़ के मंदिर मा जीव रूपी गुरु हा समाए। कायागढ़ के मंदिर मा जीव रूपी गुरु हा समाए। आँखी ल कहे गुरु बाबा हा, गुरु दरस करियाते, गुरु दरस करियाते। आँखी ल कहे गुरु बाबा, गुरु दरस करियाते, गुरु दरस करियाते। कान ल कहे गुरु बाबा हा, गुरु वाणी सुन आते, गुरु वाणी सुन आते। कान ल कहे गुरु बाबा, गुरु वाणी सुनियाते, गुरु वाणी सुनियाते। पागल मन तैं छलिया बन के, पागल मन तैं छलिया बन के, पागल मन तैं छलिया बन के, लालच भरम फंसाए। कायागढ़ के मंदिर मा जीव रूपी गुरु हा समाए। कायागढ़ के मंदिर मा जीव रूपी गुरु हा समाए। कायागढ़ के मंदिर मा जीव रूपी गुरु हा समाए। कायागढ़ के मंदिर मा जीव रूपी गुरु हा समाए। चेतन के कुटिया मा प्राण रूपी पिता हा समाए। कायागढ़ के मंदिर मा जीव हा समाए। बोले परम पूज्य बाबा गुरु घासीदास की जय। इस प्रकार, हाँ, परम पिता परमात्मा सतनाम सतगुरु बाबा जी, हाँ, मानव समाज के जीवन के लिए कर्म धर्म के मार्ग ला बताइस। वाह, वाह। और मार्ग बताए के बाद गुरु बाबा जी कहिस, हाँ, कि बोले। दुनिया संसार में जब हम आए हन, हाँ, तो सबसे पहली अपन जीवन ला सुधारे के ओर लेके जाना चाहिए। हाँ। ककरो प्रति चाली, चुगली, निंदनी, हाँ, ये सब ला छोड़ करके सही रास्ता में अपना करके आगे बढ़ना पड़ही, तबे जीवन के उद्धार हो पाही। हाँ। बोलिए सतगुरु साहिब की जय। आज के मानव समाज ला, हाँ, यदि कहीं जागना जगाना हे, हाँ, तो सबसे पहले हमला सोचे के काम हे। हाँ। और सोच करके हमला आगे बढ़े के काम हे। हाँ। बोलिए परम पूज्य बाबा गुरु घासीदास की जय। सतगुरु बाबा जी मानव समाज ला शिक्षा दे के बतावत। का बोलत हे गुरुजी? एकता संगठन शक्ति से। वाह, वाह, वाह। और जग में नाम जस होए। बाल न बांका कर सके जो जग बैरी होए। धन से धाम धर्म और, हाँ, संगठन होई जाए। हाँ, हाँ, हाँ। हक और अधिकार के हित मा संघर्ष में चित लाए। अपने मौलिक अधिकार के खातिर सबको संघर्ष करना होगा। वाह, वाह, वाह। समाज के आन बान शान के खातिर कर्तव्य अपना सबको करना होगा। समाज धर्म के रक्षा खातिर, हाँ, एक दिन मैदान में उतरना होगा। अच्छा। अपने लिए सब जिए हैं संतो, अब समाज के लिए जन्म और मरना होगा। समाज के लिए जन्म मरना होगा। बोलिए सतगुरु साहेब की जय। गुरु बाबा शिक्षा दिए। का? जीवन भर गुजर गे, लेकिन समाज के खातिर हम कुछ नहीं कर पाए। हाँ। तो फिर सबसे पहले अपन आप में वही दुर्गुण समाए हे। हाँ। काबर? दूसरे के प्रति ईर्ष्या जलन करे, लेकिन तैं खुद दूसरे के लिए का करे आज तक? का करे? एला पहले अपन आप ला हमला सोचना हे। हाँ। गुरु बाबा जी 42 अमृतवाणी के रूप में मानव समाज ला ज्ञान अमृत दिए हे भाई। वाह, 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 वाह। वो शिक्षा देवत हे। कैसे? सत हा मनखे के गहना आय। हाँ गुरुजी। जैसे गहना बिना तन सूना होय बेटा, लेकिन ए संसार में अगर सत ल तैं गहना के बराबर धारण कर लेबे, त तोर जीवन सफल हो जाही। हाँ। दूसरा में कही, हाँ। सत ल जानो, हाँ। समझो, परखो और समझ के सत ल मानो बेटा। हाँ। दूसरा संदेश में बताइस, अच्छा। वाणी के। तीसरा कही, हाँ। सत सत नाम ला बेटा अपन आचरण में उतारो, अपन बोली में एला उतारो। उतारो। हमेशा सत बोलो। हाँ। और सत से दूर मत हो। अच्छा, अच्छा। चौथा में कही बेटा, सतनाम ह सब घट में समाय हवय। हाँ, हाँ, हाँ। सबके तन में परमात्मा के वास हे, एला जान लो, परख लो। वाह भाई, वाह, वाह। पांचवा कही बेटा, सत ल अपन माता पिता और गुरु के रूप में एला देखना हे कहे। हाँ गुरुजी। ओकर बाद छठवां में कही, हाँ। सबो जीव ऊपर समान दया करो। अच्छा। सब जीव एक ही परमपिता परमात्मा के रचना हे। हाँ। सातवां में कहिस, अंधविश्वास, अंधभक्ति, रूढ़िवाद, आडंबरवाद, परंपरावाद इत्यादि में मत चलो बेटा। वाह, वाह, वाह। जेन हा त्यागन करे के लायक हे, छोड़े के लायक हे, ओला छोड़े लगही। हाँ। और जेन धारण करे के लायक होही, ओला वास्तविकन में धारण करे के। वाह, वाह, वाह। जरूरी होना चाहिए। ओकर बाद कहिस आठवां, हाँ। दाई ददा गुरु अपन से बड़े अउ छोटे तको के बेटा आप ला एक बार कम से कम सम्मान करे के जरूरत पड़ही। वाह भाई। बड़े के सम्मान करना ही हे, लेकिन अपन छोटे के भी कभी-कभी मौका में ओकर सम्मान करे लगही। फिर कहिस बेटा नौवां में, हाँ। मेहनत के रोटी हा बेटा सुख के आधार हरे बेटा। हौ। ककरो घर से चोरी करके लाबे बेटा, कोनो प्रकार के लूट के लाबे, ते ज्यादा दिन टिकने वाला नहीं। नहीं, नहीं गुरुजी। 10वां कहिस पानी पीहव जान के, हाँ। गुरु संगत करहू छान के। छान के। कोन मेर के पानी बेटा ओला जाने लगही, हाँ। अउ सच्चा गुरु जेन सही रास्ता में चलने वाला ओला छाने लगही। वाह, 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 वाह। ओकर बाद हमला ओकर संगत करना पड़ही। वाह भाई। वही हमर जीवन के आधार हे। हाँ। 11वां में कहिस मोर संत हा, सब मोला अपन समझव, अउ आप सब ला मैं अपन समझहूं। हाँ। मोर हा तोर ए बेटा, अउ तोर हा मोर नोहय कहिके गुरु बाबा जी वाणी में बोले। बोले हे। पहुना ले आदर सम्मान देहव कहे गुरु बाबा जी। हाँ। अतिथि के सम्मान करना पड़ही कहिके गुरु बाबा जी संत गुरु के सम्मान करे सिखाए। वाह, वाह, वाह। 13वां नंबर में कहिस, का? इही जनम ला सुधारना सच्चा हे बेटा। ये मानुष तन जो जोनी मिले तेने हमला सुधार लेना हे बस। हाँ। अगला के कोई फिकर मत करो। सही बात हे। 14 नंबर में कहिस के बेटा ज्ञान के पंथ कृपान के आधार हे। हाँ। कोनो भी परमपिता परमात्मा या गुरु के आशीर्वाद तोला ज्ञान मिल गे बेटा। हाँ। तेला आधार मान के चलो, ज्ञान बिना कोनो जीवन चलने वाला नहीं। नहीं, नहीं। ज्ञान से ही सारी संसार जाग पाही बेटा, ज्ञान अति आवश्यक हे। हाँ। अर्थात शिक्षा ग्रहण करो कहे गुरु बाबा। हाँ। ओकर बाद कहिस 15 नंबर में, का बोले? दीन दुखी के सेवा कर ले बेटा, सबला बड़े सेवा आय। अब अगर दीन दुखी के सेवा ला भुला गेन बेटा, ते जीवन बिरथा होगे। हाँ। जइसे मंदिर देवाला में हम रुपया पैसा धन संपत्ति दान तो करथन, हाँ। लेकिन यदि कहीं दरवाजा में बइठे लूला लंगड़ा ल हम दान नहीं कर पावत हन, तो फिर मंदिर भर में दान करे से पुण्य फल प्राप्ति नहीं होने वाला। नहीं होय। जेन असहाय हे, जेन निर्धन हे, जेन विकलांगता हे, ओला जरूरत हे, तेला हमला इंसान ला जरूरी दान करना जरूरी हे। हाँ। जियत ला मानो बेटा, अब मरे में यदि हम पितर मानत हन, जियत ह लुलवावत हे बेटा, तो अइसन पितर मनई कोनो काम के नहीं। कोई काम के नहीं हे। पुरखा ला याद कर, हाँ। जरूर पकवान बना, भोजन बना, व्यवस्था कर, संत ला खिला, आपो खाओ। हाँ। वो बात अलग हे, लेकिन जीता जागता में सबसे पहले ओला ध्यान करना जरूरी हे। हाँ, हाँ। अउ 17 नंबर में कहिस बेटा, हाँ। जतेक हव सब झन मोर संत हो बेटा। हाँ। सबो झन मोरे हो बेटा, मैं काकर प्रति दुआ करहूँ कहे। वाह, वाह, वाह। जेन गांव के सियान मुखिया हे, वो सब ला बराबर सोच के नियाव करना चाहिए, हाँ। प्रपंची नहीं होना चाहिए कहे। अच्छा। अब अगर बेटा तोर मेर धन संपत्ति हे, तरिया बना ले, कोनो मेर बोरिंग कोड़ा ले, धर्मशाला बना ले, हाँ। प्रतीक्षालय बनवा ले, विद्यालय बनवा ले, औषधालय बनवा ले। अउ अगर बेटा, अगर तोर मेर नहीं हे बेटा, तो वहाँ कोई बात नहीं। हाँ। लेकिन तैं मंदिर बनवावत चले जात हस बेटा। हाँ। अब मंदिर के बेटा मात्र तैं सेवा नहीं जान सके, वास्तविकता के धर्म नहीं जान सके इंसान के। हाँ। छुत छुआ माने, त फिर का मतलब अइसन मंदिर बनवाए? हाँ। ओकर जगह में विद्यालय बनवा, जेला जाए के बाद, जहाँ पहुँचे के बाद विद्या लइका मन ला ग्रहण करे के अवसर मिल जाए। हाँ। अइसने जीवन में बेटा कृपा हो सकही। वाह, वाह। तभी जीवन हमर तर पाही। जय हो। बोलिए परम पूज्य बाबा गुरु घासीदास की जय। तो गुरु बाबा जी कतका सुंदर आज मानव समाज ला शिक्षा दे हे। हाँ। आइए भजन के रूप में। बोलिए परम पूज्य बाबा गुरु घासीदास की जय। जेन जाने सेवा भक्ति ला तोर गुरु, आहा। वही हिरदे म तोला बसावे। अच्छा। जेन जाने सेवा भक्ति ला तोर गुरु, वही हिरदे म तोला बसावे। जेन जाने सेवा भक्ति ला तोर गुरु, हिरदे म तोला बसावे। जेन जाने सेवा भक्ति ला तोर बाबा, वही हिरदे म तोला बसावे। जेन जाने सेवा भक्ति ला तोर गुरु, हिरदे म तोला बसावे। होते बिहनिया सतनाम सुमर के। होते बिहनिया सतनाम सुमर के। के माता पिता चरण शीश झुकावे। सदगुरु के कहना बेटा, हाँ। जेन जाने सेवा भक्ति ला तोर गुरु, हाँ। वही हिरदय म तोला बसावे। बसावे। अब बिल्कुल यथार्थ बात सत्य भाई। हाँ। जेने गुरु के भक्ति ल जानही, जेने गुरु के सेवा ल जानही, जानही। ओकरे हिरदय में सदगुरु बाबा जी के बसेरा रही, वही मेर संत मन ओला परमात्मा ला अपन भीतर म धारण करही भाई। हौ। जेन जाने सेवा भक्ति ल तोर गुरु, वही हिरदय म तोला बसावे। जेन जाने सेवा भक्ति ल तोर गुरु, हिरदय में तोला बसावे। गुरु के भक्ति मा शक्ति छिपे हे, सकल भगत ही जाने। जेकर जीवन मा विपत्ति पड़े हे, वही सतगुरु पहिचाने। गुरु के भक्ति मा शक्ति छिपे हे। हाँ। सच्चा भगत ही जाने। अच्छा। जेकर जीवन मा विपत्ति पड़े हे, वही सतगुरु पहिचाने। अच्छा। गुरु के भक्ति मा शक्ति छिपे हे, सच्चा भगत ही जाने। जेकर जीवन मा विपत्ति पड़े हे, वही सतगुरु पहिचाने। आस्था अउ विश्वास ल रख के, आस्था अउ विश्वास ल रख के, आस्था अउ विश्वास ल रख के, करम धरम अपनाए। आस्था और विश्वास वही इंसान रखथे, हाँ। जेकर ऊपर विपत्ति आए रहिथे, ओला समझ आए रहिथे। हाँ। बाकी बने बने म कोनो सुमरन करने वाला नहीं मिले। नहीं मिले, नहीं मिले। बने बने म गुरु दर्शन करने वाला नहीं मिले। नहीं मिले। जेन जाने सेवा भक्ति ल तोर गुरु, हिरदय म तोला बसावे। जेन जाने सेवा भक्ति ल तोर गुरु, हिरदय म तोला बसावे। आके देख ले तोरे संतन ला, सत डहर भूल जावे। पाप ह बाढ़े भूमि से भारी, गुरु ल संत गोहरावे। पाप बाढ़े भूमि से भारी, संत गुरु ल गोहरावे। आके जगा ले सोए समाज ला। आके जगा दे सोए समाज ला। आके जगा ले सोए समाज ला, मावन जीवन तर जाए। हे गुरु बाबा, हाँ, हाँ। आके देख ले तोर संतन ला गुरु, हाँ। सत डहर भूल जावे। अच्छा। पाप ह बाढ़े भूमि से भारी, संत मन गुरु ल गोहरावे। गोहरावे। सोए समाज ला जगाए खातिर आ जा गुरु जी। आ जा गुरु जी। जेन जाने सेवा भक्ति ल तोर बाबा, वही हिरदय म तोला बसावे। जेन जाने सेवा भक्ति ल तोर गुरु, जेन जाने सेवा भक्ति ल तोर बाबा, हिरदय म तोला बसावे। जेन जाने सेवा भक्ति ल तोर गुरु, हिरदय में तोला बसावे। बाबा, हिरदय म तोला बसावे। बाबा, हिरदय म तोला बसावे। गुरु, हिरदय म तोला बसावे। पावे। बोले बाबा गुरु घासीदास की जय। 19वाँ नंबर में कहिस, हाँ। रिस अउ भरम ला त्यागथे तेकर बनथे बेटा, एला त्यागना पड़ही। वाह, वाह, वाह। गुस्सा करे से कोई फायदा नहीं। हाँ। 20वाँ नंबर में कहिस बेटा, दाई ददा, हाँ। अउ मुरही गाय, ये दोनों ला बेटा सताए में काम नहीं बनाए। वाह, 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 वाह। मुरही गैया के गोरस नहीं पीना हे। हाँ। कतका सुंदर बानी गुरु बाबा समझाए हे। वाह, वाह, वाह। 21वाँ नंबर कहिस, हाँ। 12 महीना के पूर्ति खर्चा ला सकेल लहा बेटा, तब तुमन भक्ति में धन लगाहव कहे हवे गुरु बाबा जी। जय हो, जय हो। अर्थात व्यर्थ खर्चा मत पड़ो, काबर के मैं मात्र दोनों हाथ जोड़ के स्मरण करे से मैं प्रसन्न हूँ बेटा। हाँ। श्रद्धा लगा लो, वही मैं प्रसन्न हूँ, तो धन लगाए का जरूरत। वाह, वाह। 22वाँ नंबर कहिस बेटा, ये धरती सबके बेटा, एकर सिंगार कराओ। हाँ। एकर सेवा करना जरूरी हवय कही। हाँ, हाँ। 23वाँ नंबर कहिस, हाँ। झगड़ा के जड़ नहीं होवय बेटा, अउ ओखी के खोदखी होथे। हाँ, हाँ। काबर अगर झगड़ा थोड़कन समझौता माड़ जथे बेटा, तो ओला बढ़ाए के जरूरत नहीं। हाँ। एला सोच के समझ के चलना हे। वाह, वाह। दो दूसर के बीच में झगड़ा होवत हे बेटा, तो हम सबला सोच लेना हे, समझ लेना हे बेटा। हाँ। अउ अपन आप ला ही शांत कर लेना, फिर झगड़ा शांत हो सकथे। हाँ। फिर बोले 24 नंबर में, हाँ। नियाव ह सबो बर एके बरोबर होथे, कहे भाई सब बर बराबर नियाव करे ला गुरु बाबा बताए हे। हाँ। 25वाँ नंबर में कहिस, संत मोला बड़े कही त मोला सुजा गोभई असन लगही कही। वाह, वाह। मैं ककरो बर बड़े न हों। हाँ। वइसने कोनो अपन आप ला बड़े मत समझो। हाँ। सब एक बरोबर हन बेटा, एमा कोई बड़े छोटे के बात नहीं। नहीं हे, नहीं हे। फिर कहिस बेटा 26 नंबर में, हाँ। भीख मांगना मरण के समान हे कही। वाह, वाह, वाह। व्यर्थ मत मांगो, जेकर तन हे, हृष्ट पुष्ट बलवान हे, शक्तिशाली हे, तेन भीख के आदत मत बनावो। हाँ। अपन हक अउ अधिकार बर लड़े ल सीखो बेटा। वाह, वाह, वाह। संघर्ष करो, मेहनत करो, रुपया पैसा कमाओ, परिवार ला पालो। वाह, वाह, वाह। 27वाँ नंबर में कहिस गुरु बाबा जी, नशा, जुआ, चोरी से बेटा बच के रहिहव, अउ बुरा संगत ल बेटा तुमन छोड़ देहव कही। हाँ। 28वाँ नंबर में कहिस, हाँ। खेती बर पानी अउ संत बर वाणी ला जतना बेटा, पहुना बर पानी सब जरूरत हवय। वाह भाई। वाणी तो दे दे, लेकिन पानी नहीं मिली तबो के, पानी दे, वाणी नहीं मिली तबो गलत। तबो गलत हे। सब जरूरी हे दुनिया में। हाँ। पशु के बलि मत करो बेटा, अंधविश्वास में मत रहो। हाँ। कोनो जीव के हत्या मत करो, कह के बाबा जी समझाए। वाह, वाह, वाह। 30वाँ नंबर कहिस बेटा। हाँ। जान के मरई अउ जुबान के मरई दोनों एके बराबर हो सकथे। हाँ, हाँ। काबर कोनो इंसान ल करू लगथे बानी, हाँ, तो जबान से ज्यादा मरण गति के समान ओला माने जा सकथे। हाँ। जबान के मारना भी बहुत बड़ा दुखदाई होथे। सही बात हे। अवइया ला रोको नहीं, अच्छा। अउ जवइया ला टोका नहीं, कहे हवय गुरु बाबा जी हा। हाँ, हाँ। मतलब, कोनो इंसान मोर शरण में आही, मोर गुरुद्वारा में आही, या मोर, हाँ, सतनाम पथ में आही बेटा, ओकर बर रोक नहीं हे। हाँ। अउ जाने वाला अगर एला तैं समझ के बेटा, एमा धारण करे के योग्य नहीं समझ पाए, तैं जात हस त तुहू ल का मतलब रोके से? हाँ। तैं सोच अउ समझ ले बेटा, अउ इही हिसाब से अपन धर्म ला अपना। लेकिन अपन मूल धर्म, अपन परिवार, अपन समाज अपन होथे। हाँ। एला जान ले, परख ले। फिर कहिस बेटा, हाँ। चुगली अउ निंदा बेटा घर ल बिगाड़ देथे बेटा, ये चुगली पाछू म मत चलिहव कहि के गुरु बाबा जी बोले हवय। बोले हे। ओकर बाद 34 नंबर में कहिस बेटा, हाँ। ककरो बर कांटा झन बोवव, अउ बोना हे बेटा सुंदर फूल बिछावव, प्रेम कराव कही। हाँ। ओकर बाद कहिस बेटा, धन ला उड़ावव झन बेटा, बने काम में लगावव। हाँ। जेमा परिवार अउ पुरखा अउ समाज में तोर नाम होवय, तइसन जगह में तोर धन ला लगा। वाह, वाह, वाह। 35 नंबर में कहाथे, सबो के पीरा एकेच बेटा, प्राणी ला झन मार के खाहव कहिके गुरु बाबा जी बताए। अच्छा, अच्छा। 36वाँ नंबर में कहिस बेटा, हाँ। बेटी बेटा, नर नारी, सब एक समान हे, सब बराबर हे। हाँ। दोनों में कोनो भेद मत करिहव कहे हवय। वाह, वाह, वाह। 37 नंबर के बेटा, मन मा बोली के स्वागत हे, सबला असली स्वागत बेटा, मन अउ बोली कहूँ तोर घर से मीठा नहीं निकलत हे। हाँ, हाँ। तो सबला बड़े बेटा, ये तोर स्वागत के कड़ी नहीं माने जाए। हाँ। फिर कहिस बेटा, हाँ। 38 नंबर में, जइसे खाहू अन्न वइसे होही मन बेटा, जइसे पीहा पानी वइसे होही तोर बानी। बानी। मतलब खानी बानी ला सुंदर तोर बनाना हे, वाणी ला तोर सुधारना हे। वाह, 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 वाह। जेन कुल के हिसाब से संसार में हम आए, ओ कुल के हिसाब से हमला चलना पड़ही अउ गुरु के बताए मार्ग में हमला धारण करके चलना पड़ही। ओ हो हो। 39 नंबर में कहिस बेटा कि बैरी संग प्रीत रखहू बेटा। अब बैरी संग बेटा बैरी बंधना ला ज्यादा बांधे के प्रयास मत करहू। हाँ। अगर तोर बर दुश्मन हे, कभी तोर ओकर बोलचाल नहीं बेटा, त कभी फिर भी एक बार बोले के शुरुआत करे जा सकथे। हाँ। समझौता ला के बेटा, नम्रता से अगर तैं पेश आबे बेटा, जरूर वो बैरी भी तोला स्वीकार कर सकथे। हाँ गुरुजी। अगर तैं सियान सियान बैरी भाव रखे हस, अब आने वाला तोर पीढ़ी कहूँ बने रही कहिबे, त कभी नहीं मिले, तेकर ले तुम अभी ले मिल जाओ सियान मन। हाँ, हाँ। यही जीवन के सुधरना हे। जय हो, जय हो। कभी अपन आप ला बेटा हिनहर झन मानिहव। वाह, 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 वाह। कोनो ककरो ले कमजोर नहीं बेटा, जेन ककरो शरीर में बेटा ये पांच रतन स्वरूप हाथ, पांव, आँखी, कान, नाक सलामत हे बेटा, शरीर मजबूत हवय। हाँ, हाँ। तो धन तहूँ कमा सकत हस बेटा, मेहनत कर सकत हस, रुपया कमा सकत हस। अच्छा, अच्छा। ओकर बाद कहिस बेटा। हाँ। 41वाँ नंबर में कहिस, दुखिया के घर शोकाकुल के, हाँ बेटा, पंगत बन के बांध के मत खाहू। हाँ। कि आज तोला ये चीज खिलाना पड़ही कही। वाह, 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 वाह। वो श्रद्धा के अनुसार से बेटा जो कुछ समर्पण में अपन देना चाहे ओला स्वीकार कर ले, हाँ। हाँ। तभे समाज ओला तार सकत हे। अउ 42 नंबर में कहिस बेटा, इंसान धर्म सबला बड़े हे बेटा। वाह, वाह। कोनो दूसर धर्म मा मत मिलहा, अपन धर्म अपने होथे। हो। अपन ददा अपने होथे, परिवार अपने होथे, हाँ, अपन समाज अपने होथे बेटा। अउ समाज के निंदा मत करो, समाज के अपमान मत करो, समाज के बेटा सम्मान करना सीखो। हाँ, हाँ, जय हो, जय हो। समाज भर साथ में रहो गुरु बाबा। हो। इस प्रकार से गुरु बाबा जी अमृतवाणी में मानव समाज ला शिक्षा दे हे। हाँ। तो गुरु बाबा जी ये मानव जगत में कतका सुंदर वाणी दिखाई हे भजन के माध्यम से। हाँ। बोलिए परम पूज्य बाबा गुरु घासीदास की जय। सत के डहर म चल के मोरे भैया गा। अच्छा गुरुजी। करम से सतनामी कहाई। सतनाम धर्म यदि हम जन्म लेहन, हाँ। सतनाम पथ में जन्म लेहन, तो सत के डहर में हमला चले लगही, तभे हम सतनामी हो सकते हैं। वाह, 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 वाह। और काबर कि सारी दुनिया संसार में मानव समाज में, हाँ, जेन सच्चा कर्म, धर्म, खान पान, चाल चलन के मार्ग में चलथे, वही ह सच्चा सतनामी आय। हो। सत के डहर म चल के मोरे भैया गा, करम से सतनामी कहाले। सत के डहर म चल के मोरे दीदी वो, करम से सतनामी कहाले। सत के रस्ता म चल के मोरे भैया गा, करम से सतनामी कहाले। सत के रस्ता म चल के मोरे दीदी वो, करम से सतनामी कहाले। सत के रस्ता म चल के मोरे भैया गा, करम से सतनामी कहाले। सत के रस्ता म चल के मोरे दीदी वो, करम से सतनामी कहाले। कोनो धरम मा तैं मन मौजी, कोनो धरम मा तैं मन मौजी, कोनो धरम मा तैं मन मौजी, सादा भोजन पानी खा ले। कोनो धर्म में रहने वाला व्यक्ति होय, हाँ। फिर सादा सच्चा भोजन ग्रहण करने वाला है, वो सच्चा सतनामी के तुल्य माने जाही। माने जाही। मतलब नाम से नहीं, धर्म से नहीं, कर्म से हमला सतनामी बने के जरूरत है। सत के रस्ता म चल के मोरे भैया गा, करम से सतनामी कहाले। सत के रस्ता म चल के मोरे दीदी वो, करम से सतनामी कहाला। सत के डहर म चल के मोरे भैया गा, करम से सतनामी कहाले। सत के रस्ता म चल के मोरे दीदी वो, बोले बाबा गुरु घासीदास की जय। सत्यनाम के डहर चले म सच्चा ज्ञान मिल जाथे जी। ज्ञान ल पाके मानव हर एक दिन विद्वान कहलाथे जी। स्वेटर हर खूंटी म टंगाए हे, स्वेटर कहे म जाड़ नइ जावे। हाँ, हाँ। जब ओला धारण करबे गा, तब जाड़ ह तोर तीर म नइ आवे। वही प्रकार सत कहे म सत नइ मिले, अउ सत ला धारण करे ला पड़थे गा। सत ला धारण करइया एक दिन जगत में नाम से लड़थे गा। सत बोलना ककरो बफौती नोहय, सत ह मानव के गहना ए। काहे कोनो धरम के रहो, सतनामी बोल के सत ला गुरु के कहना हे। सत हा गुरु के कहना हे। बोले बाबा गुरु घासीदास की जय। परम आदरणीय संत समाज, हाँ। आप सब श्रद्धा पूर्वक, हाँ। सतनामियता के पहचान देते हुए, हाँ। कर्म, धर्म, हाँ। सत राह रस्ता ला स्वीकार करके, हाँ। ग्रहण करो। अउ यही में ही सतनाम पंथ के, हाँ। उद्भव और विकास संभव हे। जय हो। मानव समाज में सबसे पहले हमला समाज के लिए जीवन जिए के जरूरत हे। हाँ। अपन जीवन के लिए सब झन जियत हन। जय हो। बोलिए परम पूज्य बाबा गुरु घासीदास की जय। समस्त संत समाज ला साहेब सतनाम, जय सतनाम, जय सतनाम, जय सतनाम।